संत रामराव महाराज। सांभळो प्यारे भाइयो, आज हमारो चांदूबाई अमरू पवार, ये हमार बाईरो आज 13वो दन आणि सवार 14वे दाड तेरीरो कार्यक्रम छ। आपण आयचा ए बाईरो दुःखेमा शामिल हे सारू। शामिल हे। आपणेन घंटा 4 घंटा वोरो जागरण करेर छ। नाम स्मरण करेर छ। ओर नामेरो स्मरण करेर छ। हाव। करण महाराज। हा। तोन हाक मारू भायारी माऊली। अन सेवालालेरी मर्यामा। माऊली। अन सेवा भायाच तारे घर पावमा। पाणी रगवेर मा। हो, हो। देखलं महाराज। हा। जगद्गुरु सेवादास माऊली। हा। हार मनक्यारे महाराज। हा। दुःखेमा शामिल रेतो तो। शामिल रे। करण वरो नाम। हा। अमर रेगो। अमर रेगो। ई तो 400 वर्षे तक, 400 वर्षे दाडो ई हेणू, वात हेणू। हा। पण आपणे देखात। हा। रामराव बापू। हा बा। आपणे देखत महाराज। हा। हार मनक्यार दुःखेमा शामिल हेतो। हेतो। ई आपण आंखेती देख लिदे। हा। तोई पण आपणेन कळेन तयार छेनी करण महाराज। हा। तोन हाक मारू भायारी। माऊली गजर गदोरे मा। अन रामरायाच तारे घर पावमा। लोए लजा। गमेरे मा। अन रामरायाच तारे घर पावमा। लोए पाणी रे गले रे मा। हो, हो। देखलं महाराज। हा। अब महाराज के दिने हमारे। के दिने। हम म्हणजे काई? हा। मारो गीत कसो छ? हा। बाईचं पीठ, हा। आईचं मीठ, वा, वा, वा। आणि आपला संसार नीट। नीट। आपण झाकण रकाडेसी नी। काय रकाडेसी? म म्हणजे काई? हा। म एक चिमणी। चिमणी। आणि महाराज म्हणजे नी, हा। ई लाईट छ। अच्छा, अच्छा, अच्छा। कारण का? हा। म कोई पोथी पुराण वाचो जको मनक्या न हो। छे, छे, सांभळे सुमळा गीत बोलो रो आपणेन। सांभळन बोलो जको मनक्या छू। हा। वो पोथी पुराण मार फक्त हरिपाठ ओतरा वाचू छू म। हा वा। पोथी पुराण हातीम लिदो जको मनक्या न हो। हा, हा। कारण लाईट जको हेडबेटी छ। हा। अन म चिमणीर वजाळेती। हा। जे काही मन आये। हा। वो म बोलन दकाळ्यू। हा वा। भगवानेरो नाम स्मरण कर्यू। वा, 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 वा। ताकत तो these अक्षरेमा छ। हा। ये महाराजे पोथी पुराणेर केरे छ। हा। ये पट जाय। हा। ये मार्गे तोय पटावूं। हा। आणि शेवटी दी अक्षरेरो नाम लेन लगाड करून बक्कळ महाराज लोक कोशिश कररेच, पण कोई मानेन तयार छेनी महाराज करण। हा। रे गणपती। करू भगती, साधु बोल रे मीठे बोलेती, पुंजू कोणासे फुलेती, केवढेरो फूल चढावूनी रे। अहो, या जो गणपती। तारी करू भगती। ये साधु बोला रा मीठे बोलेती। कोना कुंजू कुणासे फुलेती केवढेरो फूल चढाऊनी रे। हो, हो, हो। गणपती राया। हा। घटे घटे मा। हा बा। भरान पुना उरगो। उरगो, उरगो। दराजेन। हा। नाम तारो पेलो। पेलो। पोती पुराणे मा। हा। नाम तारो पेलो। हा बा। येर सारू महाराज। हा। आजो गणपती। आओ तारी करू भगती। ए साधु बोला रे मीठे बोलेती। तोना कुंजू कुणासे फुलेती। ए केवढेरो फूल चढाऊनी रे। अहो, ए साहित्य शास्त्र 18 पुराणा। अहो। ए पेली वळीना नाम तारो रेना। बोला, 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 ओ। तारी करू भगती। साधु बोला रे मीठे बोलेती। ए कुंजू कुणासे फुलेती। ए केवढेरो फूल चढाऊनी रे। हो, हो, हो। देखो महाराज। हा। हर चीज। हा। गणरायाना पेरो गण वरो। हा। पेल आरती ओर। हा। से महाराज जत्रा काई जगेमा जनता छ, ओरोज नाम लच। कारण का? हा। पेली वळीन नाम ओरो। हा बा। गोरख महाराज। हा। करण ओरो नाम। हा। ई साधु आपणो बेटो जो ऊ नाम पेलो लेणो लागच। हा। करण। हा। पेली वळीन नाम ओरो भगवानेरो सकेताणी या जो गणपती। आओ ते गणपती। ए साधु बोला रे मीठे बोलेती। तोना कुंजू कुणासे फुलेती। ए केवढेरो फूल चढाऊनी रे। हो, तारे नामेरो कर रे भजना। आओ। ए रुडी रुडी आजो तू तो रे गाना। बोल, बोल, बोल। तोना करू विनंती। साधु बोला रे मीठे बोलेती। हा। कुंजू कुणासे फुलेती। केवढेरो फूल चढाऊनी रे। हो, हो, हो। देखलं महाराज। हा बा। गण नेमना के महाराज आपण। नेमना के। महाराज के दिने। हा, के। आपणे भजनेर माई। हा। आपणे जगदंबा याडीरो नाम किंवा शिवाभारो नाम लेणो लागस। लेणो लागस। पेलो। पेलो। कोरकोरूर माई। हा। कोरकोरूर माई काई लेणो लागस महाराज? हा। उंदोर माई जको रूप पाहता लोचनी। हा बा। करण महाराज के दिने आपण सांभळी दे। सांभळे, सांभळे। करण महाराज। हा। तारे रूपेन देखताणी सुका झाले ओ साजनी रे। तारे रूपेन देखताणी न सुका झाले ओ साजनी रे। हो, तारे रूपेन देखताणी न सुका झाले ओ साजनी रे। तारे रूपेन देखताणी न सुका झाले साजनी रे। हो, हो, हो। देखलं महाराज। हा। महाराज हमार के दिने। के? राम राज में राम रमाई, कृष्ण राज में घी, हा। कलयुग में निकला है चा, थोड़ा फूक मार के पी। भगवान काई के दिने? हा। राम राज मा राम रमाई कनाव को, कृष्ण राज मा घी दूध खाल दे लोग। हा। अब ई कलयुग छ। हा, हा। कलयुगे माई पांडुरंग सतत वाट देखरोच। देखरोच। कारण मान वनच। हा। विठ्ठल आणि रुक्मिणान हा। मान छ महाराज। अच्छा, अच्छा। सतत म मनक्या जन्मेनी मेलो छू। हा। ऊ मारे साम एक तोई बार आवच काई। हा। कडेप दोई हात देखताणी महाराज। हाव। सतत वाट देखरे छ करन, तारे रूपेन देखताणी झाले ओ सजनी रे। तारे रूपेन देखताणी ना सुका झाले ओ सजनी रे। अहो, तारो विठ्ठल बरवा। आहो। तारो माधव बरवा। बोल, बोल, बोल। तारो रूप भेटो मारे नाही रे सुका झाले ओ सजनी रे। तारे रूपेन देखताणी ना सुका झाले ओ सजनी रे। हो, हो, हो। देखला महाराज। हा। तारो विठ्ठल बरवा। हा बा। तारो महादेवा बरवा। तारो रूप भेटो मारे नैनी सुख। हा। झाले ओ साजनी करन महाराज वाट देखरो छ सतत ये मानक्यारो। हा। 83 योनी संप जायेर बाद 84 ये मॉडलेर नंबर लागोच। हा बा। ई मॉडल म्हणजे कसे सरळ आयचं? एक क्षण महाराज केदनी हमार एक क्षण म्हणजे नी। मनक्या काय देवाच्या दारी उभा क्षण भरी। क्षण कोनी महाराज? हा। ई एक जन्म आपणो मनक्यार मलो येनस क्षण कचा जलम, जलम भरो तुम्हारो नाम ल। हा बा। पेटे सारू कष्ट, पेटे सारू बाटी लागच, डिलेन कपडा लागच। हा। काम तो करणू लागच, 24 तासेर माई आधो घंटा तो ई मारो नाम स्मरण कर करन महाराज। तारे रूपेन देखताणी ना सुका झाले ओ सजनी रे। तारे रूपेन देखताणी ना सुका झाले ओ सजनी रे। अहो, घण दाडेरी लागी तारी जोडी। आहो। करताणी विठ्ठल आवडी। बोल, बोल, बोल। तारे नामेरी लागी मन गोडी, सुख झाले ओ सजनी रे। तारे रूपेन देखताणी ना सुका झाले ओ सजनी रे। अहो, घण दाडेरी लागी तारी जोडी। आहो। करताणी विठ्ठल आवडी। बोल, बोल, बोल। तारे नामेरी लागी मन गोडी, सुका झाले ओ सजनी रे। तारे रूपेन देखताणी सुख झाले ओ सजनी रे। हो, सारी सुखेरो आगर। बाप रखमा देई उपार। बोल, बोल, बोल। तारे नामेरी लागी मन गोडी। सुख झाले ओ सजनी रे। तारे रूपेन देखताणी ना सुख झाले ओ सजनी रे। हो, हो, हो। देखलं महाराज। हावा। भगवानेर रूप असो छ। हा। करन ओर गोडी लागमेली छ। हा। करन महाराज। हा। आणि भगवानेर नाम लेवणू लागच। हा। आपण एवढी गीत बोलायचा। हा। करन महाराज ओन गोडी छ ओ वातेर। ओ वातेर गोडी छ करन बाई। हा। काई हरकत छेनी। कोणचं बाई कोणचं? बाई कोणचं? देव, हा। देव बाईच काय? हा, हा, बोलो, चल, महाराज आता येईल. करन महाराज, हमार अब हिनबाई बी छ, हमार हिनबाई बी छ, हिनबाई छ। आणि वजी भेन बी पडच हमार। करन महाराज। हा। हा। ये भजने खुश वेताणी हमार धोंडाबाई परसराम राठोड सरपंच, हमारो सरपंच, चालू सरपंच, आजी सरपंच। हा, अच्छा। आवडा की गामेर माई, आवडावली गामेर माई। हा। ये झिरो माईती जो मनक्या आंगळ निकळरो छी। हा। पण इदे एक काम कूचू म। हा। नाईक साहेब आहे तो नाईक साहेब। 11 वरस राजकारण किदो। हा। आणि बुद्ध लोकूर माई काई छेनी, कतीच काई छेनी। वो जको जयवंती काढे तो सारी टांडरी माटी सहित महाराज ओरो विजय करच। हा। आणि आपणो मुख्यमंत्री 11 वरस राजकारण किदो। हा। ओर एक दाड जोर गोरमाटी आपण जय घालेनी। अरे, एक काम करो। हा। टांडे माईती एक मनक्या जर आंग हुसळो। हा। तो वोन पाठिंबा देते रो। दो, दो। म सरपंच हो जना कोर कोर मना टसल रमेला, मार लार 10 मनक्या हते, 10। 10 मनक्या काई करे जो कर केताणे ते। आपणे गोरमाटीन गोरमाटी एक जांग हेगो तो वोन साथ देरो, अन वजी दुसरो गोरमाटी, वजी आज छ तो सवार वजी दुसरो गोरमाटी कुणसो कर्या। हा। ई महाराज तमारे ध्याने में रेजो। ये भजने पे खुश वेताणी हमार सरपंच साहेब 101 रुपया सप्रेम भेट दच, उ दिनो हाती, 1000 हाती वोन भगवान इच्छा तृप्त करू। सद्गुरु सेवालाल महाराज की। करण महाराज। हा। हा, करण महाराज, बोलूचू, बोलूचू, बोलूचू। तमार मला। करण, हा। हमार भेन काई करलाग? काई करलाग? हा, पांडुरंगेर गीत बोलते बराबर। हा। भक्ती सेन आवच। हा। पण कत भगवान के दिनो, तारो ठिकाण कत छ? हा। ठिकाण आपणेच कन छ। तुझं आहे तुजपाशी, परंतु जागा चुकलासी। हा बा। कती छेनी भगवान, विश्वासेमा आपणे छ, हृदयमा छ, हृदय कमळी केदनोच लास्टेन। हा। संतेर मेळे माईती जो छूं ज म तुळशी कन छूं पण तारे हृदय कमळी केदनोच, ओर हृदयमा भगवान बोलोच करा, भक्ती मार्ग छ निरे अवघड बाबा। ई तो मार्ग घणो रे। ई तो मार्ग घणो रे अवघड बाबा। ई तो मार्ग भारी छ अवघड बाबा जोगे। हो, हो, हो। देखलं महाराज। हा। सुधो बोल। सुधो बोल, सो हनु का करे? हा, हमार भेन मारून बाई, आई, नामच तुम्हाला सब किसी मार मुडी माहिती। अब काय एवढी गप कस? हा, मारून बाई, हमारो महाराज रामराव महाराज, इंदोर समिती 21 रुपया पारितोषिक, उंदोर साथोसाथ हमारो महाराज उंदोर सामती 21 रुपया पारितोषिक, महाराजेन हमार कळगी, ई भक्तीरो पाड़ो केताणी, ऊ दिनो एक हातीती भगवान ओन अनंत हात देताणी, ओर इच्छा तृप्त करून। सद्गुरु सेवालाल। महाराज। ई तो मार्ग घणो रे अवघड बाबा। ई तो मार्ग भारी रे अवघड बाबा। ए सेवा भाया किदो रे भगती। सेवा भाया किदो रे भगती। कोनी थमी रे बापू भले भले ती। कोनी मांगी रे बापू भले भले ती। नामे मान दे रे। ई तो मार्ग घणो। अरे रे बाबा जोगे धीरे चाल। हो, हो, हो। देखलं महाराज। हा। बापू, हा। अक्षर दीच छ। छ। र आणि म। हा। अवघड छ गोरख महाराज। छ, छ, छ। ए सोपा नव्ह। हा। मागला परिहार पुढे नायशीन। हा। महाराजेरो लारे डोकरा उदबत्ती लगाडतो। हा। लारेर उदबत्ती पर हमार मारुणबाई बी उदबत्ती लगाडना की। हा। अन महाराज बी लगाडना को। येन कच मागला परिहार हा, पुढे नाही। पुढे नायशीन, जना काई कच। ई तो मार्ग घणो रे अवघड बाबा। ई तो मार्ग भारीच अवघड बाबा। हो, हो, हो। हा, हमार भेन जीजाबाई रावसाहेब चव्हाण, हमार भेनी सामती 51 रुपया पारितोषिक आवच, ऊ दिनी एक हाथी भगवान वन आनंद हाथ देताणो इच्छा तृप्त कर कनू। और साथोसाथ हमारो भाई काशीराम लालू राठोड, हमार फुलमळे रेताणी उंदोर सामती 21 रुपया पारितोषिक आवच। और साथोसाथ जीजाबाई काशीराम राठोड, ये हमार भोजाई सामती 21 रुपया पारितोषिक आवच। वो दिने एक हाथी ती भगवान वन आनंद हाथ देताणो इच्छा तृप्त करणो। करण महाराज, हा। ई तो मार्ग भारी रे अवघड। बाबा जोगे धीरे चाल। ई तो मार्ग घणो रे अवघड, बाबा जोगे धीरे चाल। हो, रामराव बापू कीदो रे भगती। रामराव बापू कीदो रे भगती। कोनी थामी रे बापू भले भले ती। कोनी थामी रे बापू भले भले ती। नामे मा भुलायो। ई तो मार्ग घणो रे। ई तो मार्ग भारीच अवघड। हो, हो, हो। देखलं महाराज। हा। आसो मार्ग छ। अच्छा, अच्छा। झोके झोके ती चालो। हा बा। महाराज लोकून केणो छ हमारो। हा। आसो केणो छ। हा। जादाई काई सोंग करे छेनी। हा बा। जादा सोंग करे छेनी। छे, छे, छे। सादा बुदा सबसे, छे। सादा बुदा चालते रेरो, पण सबसे जादा, हा, नाम स्मरण करेरो, अन वो भगवाने पर चित्त जादा लगाड देरो। आज भलोच काम करोच। महाराज हमार के दिने, आबाल, हा। नाव मळगी। हा। पण नावाडी मळो कोनी। मळो कोनी, मळो। नाव मळी रे, नावाडी मळो कोनी रे। नाव दिनो रे, नावाडी मळो कोनी रे। अहो, नाव मळी रे, तलाव मळो कोनी रे। नाव मळी रे, नावाडी मळो कोनी रे। हो, हो, हो। देखलं महाराज। हा। हमारो महाराज। हा। अनुष्ठान कर करन। कर करन। नावाडीन धुंडरोच। धुंडरो, धुंडरो। हम काईच कोनी कर रे। हा। मग महाराजांनी कीधो, महाराज। हा। मन काई आप संत 80 कनशी चलो गो। जमेनी, जमेनी। मन तमारो जप तप भी हेनी। हेनी। मन सादाच मंत्र दे नाको। ठीक छे, ठीक छे। महाराज के दिनो। हा। मार जमाई बी छ, सोयरा बी छ, युवाई बी छ, सेच छ। छ। पण काई छ? 25 वर्षेरो छोरा। हा। आकलेती बोलेन लागो। लागो। तो सांभळेन लागोच। म 75 वर्षेरो। हा। तू काई केरोस कन केर छेनी। हा। अक्कल केरी हिशेन आई कोणती? आई कोणती? करण महाराज, नाव मळी रे या। नावाडी मळो कोनी रे। नाव मळी हो। तलाव मळो कोनी रे। हो। रे नाव मळी ती सेवा भायाना। हे जगदंबा याडी साथे मारेना। वेगो भलो रे या। नावाडी मळो कोनी रे। नाव मळी रे या। तलाव मळो कोनी रे। हो, नाव मळी ती झापा सुराना। आओ। बोटी बोटी करना भीतेमा बांधना। बोल, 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 बोल। देखले महाराज। हा वा। ई 3.5 हातेरो देह। हा। असो सोने सरीको दिनो। हा। पण हा बा। ए ऐवज छ पण ऐवज। हा। ए ऐवजेन काम कोनी लगाडे। कोनी लगाय। हातेती हा। आपणेन नांगर पकडणू लागच। हा बा। पगेती तीर्थेन जाणू लागच। हा। मुंडेती फक्त खाणो ओतरा करेर छ, बाकी काहीच काम छेनी। हा। ए मुंडेन काही काम छेनी। छे, छे। करण महाराज। हा। नाव मळीती राम रावेना। ए आदी माया रे ओरे साथेना। नाम लीधो रे। राम मारो कोनी रे। नाव मळी रे। राम मारो कोनी रे। हो, हो, हो। देखलं महाराज। हा। मनक्या आवगो जन्मेन। आवगो। महाराज। हा। टेम काई कुमार? हा? घणे ये? हा, हा। हा। करण महाराज। हा। ई मनक्या 3.5 हातेरो देह। हा। येन काम लगाडो। हा बा। येन कोई पिसा लागेनी, टक्का लागेनी। हा। पण येन जर समजो, येन जर समजो, हा। पशु का होय पन्ना, नर का कुछ ना होय। एक बार नर ने करनी किया तो हा, नर का नर का नारायण। नारायण बन जावच। हा बा। आपणे देखत रामराव बापू नारायण बणगो। हा। हमारा तो वैरागी महाराज नारायण बणो। हा। हा, हम कीर्तन सांभळे जको मारोतराव महाराज पंढरपुरी मा हा। जीव सोडो महाराज। हा बा। ई नारायण आपणे देखत, ई मनक्या काही बी करू सकच। हा बा। एक खिन केच महाराज। हा बा। भगवान विचारो, हा। तू रेरो ठिकाणो कत छ तारो? तारे कलागो, ये हृदय मा बेठो छु, दुसरी धुंडेर गरज छेनी। हा। करण महाराज, करण महाराज काई करे छ आपणेन? हा। दुसरो काई करे छेनी। काई करे छे? वसा तो कडी रे बोला। नाव मळी रे, नालाऊ माळो कोनी रे। नाव मळी रे। लाऊ माळो कोनी रे। नाव मळी हो। लाऊ माळो कोनी रे। हो, हो, हो। देखलं महाराज। हा। पण काई के दिने मा, काई केरेस महाराज, काई मनक्यार विचार काई छ? हा। मन 75 वर्षेर छ। हे। अभी जवानी, जवान मन छिचापर काई केरेस? हा बा। मन चार दाड तो एवढी, एवढी, एवढीच रेद। हा। अरे बाळपणो डगरगो। हा। रमतीर माई। हा बा। जवानपणो चलोगो। हा। गमतेर माई। आन बुढापणो लाग जाय पर्या। पछ केरेस महाराज, आप काई विचार करियो। हा। आप विचार करियो। हा। पण हानू कोनी। जमेनी। मैनावती राणी के दिनी। हा। गोपीचंद राजान। हा। कलागो, तारो बाप कलागो मारे देखत किडार खाईमा चलोगो। हा बा। राजकारण भोगन। हा। आन तू हानू झेची केताणे महाराज ओपर आसुर आंगोळी जाग पडगो तो। दासन जान विचार याडी का रोई तू कलागो। बेटा कलागो तोन काई कू कलागो म। तारो बाप कलागो, ई राजकारण भोगन किडार खाईम चलोगो छ, तू नू झेची करन रोईरी छु कलागो। हा। पछ काई करेर छ? हा। म करू छु कलागो मनक। हा। तोती हेनी कलागो, कोनी करू छु। द वचन केताणी मारा वचन लेन के दिनी। हा। के दे ते बराबर काई कहू? हा। याडी कलागो 12 वरस मन राजकारण भोगेत कलागो। अन आतेती आंग म करू छु कलागो। अरे बेटा कलागो, खिन का नहीं भरोसा। हा। कौन देखा 12 बरस का? आतेती घरन जाया करन छेनी महाराज, विश्वास। छे, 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 तो 12 वर्षेरो कुण दे ना, देखो, दिटोच महाराज। हा। करण महाराज, काई तोई भगवानेरो नाम लो। लो, लो। काईच करेर छेनी आपणेन दुसरो। हा। भगवंतेरो नाम लो, सेवाभाया साम जाओ, जगदंबा याडी साम जाओ। हा। केवढी ते जागे नाम स्मरण करो, अन नाम स्मरण करन, अब मारो टेम हेगो जको छ, मौजी कतराक लंपट लगाडी तो महाराज। बोलतू बोलतू वेळा घणी वेगी रे। पंढरी वाळे नाही। पांडुरंगा। सेवालाल महाराज की जय।